मोर प्रणाम। तो तोहरे मन तो सब मुके बहुत अच्छा से यह घर, यह गांव कर बेटी है कौन से ले, तोहरे के अपन परिचय देवे कर तो जरूरत ना खे, आवश्यकता नहीं खे। तो मुरुख खोल के। हाँ, मुरुख खोलिए के। हाँ, मुरुख खोलिए के कहा तो नहीं, मैं सादरी में कहा तो अब तोहरे में सब जाने ला कि अब मैं बचपने से दिल्ली में रही हूँ, लेकिन मैं हुआ पढ़ाई कर ले लो। मैं हुआ सबका सपोर्ट में रहलक से मोर पढ़ाई हुआ हो गेलक। तो एखन मैं बीए कंप्लीट कर चुकी हूँ मैं। तो एखन मोर टीचर ट्रेनिंग चलत है एखन। तो अब इतना पढ़ ले हूँ और हमेशा मतलब ये गांव, लेकिन मोर एक अलग सा मतलब प्यार है। जितना तोहरे हमरे मोके प्यार करला, जितना नानी साहब मन हमेशा हमारे लिए खड़े रहे, तोहरे सब हमारे लिए खड़े रहला, तो जितना तोहरे प्यार करला, तो इतना ये प्यार कर वजह से मैं तोहरे मन से कभी दूर जाए नहीं पाई रहूँ। मतलब तोहरे मन कहाला भी कि मैया ते तो हमेशा आते रहिसला, बहुत बेस लागेला। तो यह सब मन के देखत हो कि तोहरे मन इतना मुके सपोर्ट करेला, तोहरे हमेशा मोर साथ में खड़ा रहला। कोई भी काम होवेला मोर, तो एकदम तोहरे के एक बार बस मैं मुंह से कहो ना, तोहरे एकदम कहल, "हाँ मैया, ये हो जाए तोर काम।" तो मुझे बहुत अच्छा लगेला। तो एक जब से मैं दिल्ली में रही रहूँ, सेहे खान से एक सपना रहे कि नहीं, मैं अपन गांव घर ले कोनो करे के चाहूँ ना। अब पढ़ लिख लो, तो मैं हुआ ये जो हमर मैडम आहे से हुआ स्कूल चलाइला, हुआ जुगी झोपड़ी कर छवा मन के पढ़ाई ना। अलग अलग जगह पे हमर स्कूल नखे बनल, लेकिन हमरे मन से रोड मन में पढ़ेला। हुआ हमरे 10-15 जन टीचर मन आहे, तो पढ़ेला। तो ई मन के देख के मोके लागेल कि मतलब जे मैडम करत है, तो हमरे मन काले अपन गांव घर लेकिन नहीं कर सकीला। तो मोके अंदर से मतलब महसूस होवेला। तो वह मैं ई मन के कहलो कि मोके बड़ा मन आहे कि मैं अपन गांव लेकिन कोनो करे खोजो ना। तो ई मन कहला कि अगर तोर इच्छा है, तो हमरे तो के सपोर्ट कर, ते कर सकिस। ते बात करके देख तोर गांव घर कर लोग मन से। तो वह मैं तोहर से बताए चाहत रहो कि तोहर सपोर्ट कर जरूरत है और हमर गांव घर कर छवा मन के जैसन अब तोहरे जाना था कि मैं स्कूल नहीं जाई रहूँ। सब जाना कि मैं स्कूल नहीं जाऊँ, लेकिन मैं घरे में काम करते करते पढ़ ले लो। तो मुझे एक अलग से हौसला आई गेलक कि अरे, मोय इतना कोई हो और जब मोय इतना बड़का डिग्री ले हो, तो ये है डिग्री से मैं काले और भी मतलब हमर गांव घर कर छवा मन कर मदद काले नहीं कर सकीला, ई मन के सही रास्ता काले नहीं दिखाई सकीला। मोर ई इच्छा है। तो से ले बस ये है बात मन के कहल। और जहाँ तक मोके आज भी याद है, जब मैं दिग्गन स्कूल में जात रहूँ, जब छोटे सा रहलो, वो बेरा मैं पहला क्लास में रहूँ और दूसरा क्लास में जाए रहूँ और ओकर बाद में मैं दिल्ली चल जाए रहूँ, तो मोके एखनो याद है कि मैं अपन बुच्चू के लेके जात रहूँ स्कूल। वो मोके पढ़े के नहीं देवत रहे। वो आयो तो काम करे चल जात रहे खेत मन में, तो अब बुच्चू के लेके जात रहो, तो मोके पढ़े नहीं देत रहे। लेकिन मोके पढ़े कर इच्छा रहे। लेकिन वो कहे ना नहीं कि इंसान जब मन में ठान लेवेला कोनो चीज़ के करे के ले, तो वो हो ही जाएला। मोके इच्छा रहे बचपन से ही काली कि मैं अपन बुच्चू के लेके जात रहो दिग्गन स्कूल में, केजी क्लास में बैठत रहो, लेकिन मोके पढ़े नहीं देत रहे अपन बुच्चू, आयो काम करके ले जात रहे। तो वो है जो मैं हिया कोई होनी से जहाँ मैं दिल्ली में पढ़ाओ ना, हुआ ऐसने छवा मनावे ना, मतलब ओकर आए बाबा मन भी काम पे चल जाए ना और उ मन भी अपन बुच्चू मन के लाइन के आवे ना और एकदम ई मन लखे छोटे छोटे छवा मन रहे ना, उ मन गोठिया नहीं जाने ना। लेकिन पता नहीं उ मन कर मोर से इतना उ मन के प्यार होवेला कि जो छोटे छोटे छवा मन है नहीं, मोर पढ़ाई के लिए बैठ रहबू, उ छवा मन मोर ऐसा मतलब के हिले डोल है के हिले डोल है और उके के तंग करबै हल गोठिया नहीं जाने ना। लेकिन उ मन शिकायत करे के जाने कि मैम, मैम, ई मुके परेशान करत है। इतना भी नहीं कहे पारे ना, लेकिन कहबे मैम, इशारा करके बताए ना। तो हुआ कर छवा मन के देख ली कि ई मैडम हुआ इतना अच्छा करेला, तो एहे मन के देख के मुखो भी मन में लगल कि नहीं, मैं भी करता अपन गाँव घर में। तो यह सब सोच के फिर हमरे ही जगह नानी साहब मन से बात हो है हमर, तो इमन कहला कि तुम करे चाहिए, तो ठीक है करके कहला। तो अब यह जो घर है खाली है, सेकर में हम एक ठो बड़का सन टीवी लगाए देवा। तोटी भी लगा दो। और मेन चीज़ हमरे यहाँ ये सिखाए खोजिला कि हमर ई क्षेत्र में थोड़ा इंग्लिश कर सबके परेशानी है तनिक, नहीं समझे खोजेला, लेकिन नहीं समझे। लेकिन ठीक है, मैं ये नहीं कहा कि हमरे अगर एक साल ही पढ़ा तो एक साल में ही एकदम खराटे इंग्लिश बोले सीख जाबा या एकदम पढ़े जान जाबा, वो बात ना थे। हमरे भी जब सीखा थी तो पता नहीं 10 साल लग जाते सेकरो में, बहुत अच्छा से नहीं जानेला। लेकिन इतना आहे हमर कि ठीक है, कोनो चीज़ के हमरे सुनते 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 एकदम नहीं जानत, लेकिन थोड़ा बहुत तो जानब। अब मैं तोहरे के बता दूँ, एखन पूरा एक साल हो गया लॉकडाउन के। ई लॉकडाउन में हमरे मने इतना पढ़ी, हमरे कोनो नहीं जानत रही। हमरे के ऑनलाइन एग्जाम देवे के रहला, नहीं जानत रही मोबाइल में का का। यार, पानी लेके आवाज कर रहे हो। तो ई लॉकडाउन में हमरे मने इतना मोबाइल मन में इतना काम करे नहीं जानत रही, लेकिन ई लॉकडाउन में हमरे ऑनलाइन एग्जाम भी हम देली। पूरा एक हफ्ता हमके, पूरा एक एक हफ्ता 3-3 घंटा तक हम कंप्यूटर में बैठले रहत रही, लेकिन हम ओके एक हफ्ता में सीखली और ओकर बाद में हम ऑनलाइन एग्जाम भी देली। और पूरा ओकर बाद में हमरे एक ठो हमरे ट्रेनिंग ले ही, दिल्ली में रही ला, लेकिन एक ठो टीचर हमरे के कलकत्ता से ट्रेनिंग देलक, एक ठो हमरे के बॉम्बे से ट्रेनिंग देलक, एक ठो और दूसरा जगह से देलक। इस तरीके से पूरा लॉकडाउन में हमरे के जो आजकल जो हमरे जिस माध्यम से तोहरे के सिखाए चाहिए, ऑनलाइन जो हमरे सीख, ओहे माध्यम से तोहरे के भी सिखाए चाहिए। और जब इजे टीवी लग जाई तो जरूरी ना है कि मुहे कल उकर में पढ़ाबू, इमन भी पढ़ाबई, सर भी पढ़ई, मैडम भी पढ़ई, मतलब अलग अलग, जे ई जानेला ऊ ई बतई, जे ऊ जानेला ऊ बतई। मतलब इस तरीके से हमरे हुआ से तोहर सबसे मतलब जुड़ल रहब।